एन बआ चाहा लगेन कि पढ़ते लिखते हुए भी नमन धर्म की रक्षा नन्ना चाहिए और भाई बगरिन विशेष के ध्यान देना चाहिए कि अरखी झरा ओन्नर और एड़ा बेड़ा मन्नर तो पढ़ाई लिखाई नन्ना चाहिए और धर्म की सेवा नलख नन्ना चाहिए। आदिवासी सत प्रकृति बाल सरना धर्म गही मुख्य वक्ता लक्ष्मी उराँव के। एन बआ चाहा लगेन कि जितना भी पाहिया बरचका रअनर, आयो बाबा, भाई बहिन और एंग्है संगी जोड़ी होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे। बरा भयारो चितरंजन उराँवस गही संगे धर्म डहरे। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। एकजुट नना गे धर्म कत्थन तेंगा नम्है मझी नू बरचस धर्म अगुवास। इन्ना एन पढ़ाई की संगे संगे नम्है समाजन खोड़आ गे एन और एंग्है परिस्थिति थोड़ा सा खराब मंजकी रहचा, औंगे एन सिंगर की रास्तान दौ ईरकन और अक्कु एन राजी राजी पद्दा पद्दा और हूँ कुद्दा लगेन और नम्है समाजन खोड़आ गे हुरमी जे नम्है बिद्या रई अदिन अख़आ लगेन और निमन ओन्टे संदेश चिआ बेद्दन का नीम हूँ पढ़ाई की संगे संगे नम्है समाजन अख़आ और नम्है देवी देवता एकासे रहचा, नम्है पुरखर एकासे मंजका रहचर और नम्है बेंजा पाही नू एका एकासे नेम नियम मनी अदिन हुरमिन अख़आ और जे नम्है समाज ता पुरखा ता आलर नंजका रअनर अदिन नना, ई आधुनिक जमानन अम्बा और नम्है जे पुरखा ता नंजका रई अदिन नना। अगर नाम नम्है पुरखर बअनर कि कुद्दोर होले बेद्दोर, ओक्कोर होले ख़क्खोर, आ लेखा एन हूँ कुद्दा लगेन और नम्है समाज ता एकासे नेग नियम रई, नम्है समाज ता आलर पुरखा नू एकासे रआ लगियर, अदिन हूँ अख़आ लगेन और अदी लेखा एम अन्नेम नना बेद्दा लगेन। तो बग्गे कत्था मा बओन और पढ़ाई की संगे संगे नीम होरमर अपन समाजन खोड़आ और चितरंजन बाबस लेखा समाजन खोड़आ के आगे तरफ बरआ और समाजन खोड़आ और नम्है समाजन आगे बढ़ाबआ। होरमर गही पहचान रई, पहें नम्है पहचान मल्ला। और चाला आयो इन्द्रिइम गही स्वरूप मल्ली, ईद गा नम्है प्राकृतिक हिके। चंदो बीड़ी दिम नम्है चाला आयो और धर्मेस बाबा हिकदस। और जैसे कि नीम अख़आलदर कि नम्है मझी नू पूजा लकड़ा दई रई और ईद हूँ पढ़ाई की संगे संगे अक्कु ग्लोबल ट्राइबल क्वीन इंडिया नू कॉन्टेस्ट गही विनर हिके और ईद अक्कु विनर मंजा तो नम्है झारखंड गही और नम्है समाज गही हूँ अकय दौ नामे मंजा और एन्ने लेखा नीम हूँ समाजन आगे बढ़ाबआ और पढ़ाई लिखाई ननर की कोहा कोहा जे हूँ रई सीओ बीडीओ या आईएएस अफसर इन्द्रिइम बनआ और नम्है समाजन आगे तरा ओन्द्रआ।